करणो है। वो माँ कह्यो, बेटा, मने थारो ब्याव कराणो। बोले, नहीं माँ, मने ब्याव नी करणो है, मैं मारे एकलो ठीक हूँ, माँ थारी सेवा करूँ। यार, मारे संसार में माँ की सेवा तो सब कुछ सेवा है। बा माँ कह्यो, बेटा, यदि थारो ब्याव नी वेई, जण आधार कार्ड थारो बण्योड़ो, जॉब कार्ड थारो बण्योड़ो, पहचान पत्र थारो बण्योड़ो, बेटा भामाशाह कार्ड कीकर बणाई? वो भाई मन में विचार करियो, भामाशाह कार्ड में फेरूं कांई गिरे? बोले, बेटा, लिछमी चाहिए, लिछमी। भामाशाह कार्ड री मुखिया कुण वे? घर की लुगाई वे। बेटा, भामाशाह कार्ड जरूरी है। कह्यो, थारे जचगी जण देख ले। डोकरी के जाण पहचाण घणी, डोकरी आने रामदेव जी ने करियो टेलीफोन, रामदेव जी, मारे वेगो 35 परो, कठे कोई नागौर में वे तो, कोई टाबरियो वे तो नी करो। अब रामदेव जी जाण पिछाण घणी, नागौर में भी कर भाई रो ब्याव कराई दियो। धन्यवाद। मिनखां ने पाओ, मिनखां ने। मिनखां ने पाओ। अरे मिनखां ने पाओ। क्या मिनख तो पी ली, अब थे पी लो। मैं एक जगह जागरण में गयो, मैं कह्यो चाय लाओ, जण कह्यो ढब जाओ, पहली मिनख पीवी। मैं कह्यो जण मारे तगारा में पाणी लियाओ। थारा मिनख चा पीवी, जण मारे तगारो भर दो पाणी रो। कह्यो मैं कांई, थे तो कलाकार हो, कलाकार। ओहो। हाँ, जोधपुर में कोई सूरदास जी महाराज आंधा। अब आंधा महाराज लान बियाण दिया, कह्यो महाराज जागरण देणी, लान बियाण दिया। कह्यो पब्लिक इती के? कह्यो बाबूजी तीन खेत में मिनख नी मावे। अब मिनख इता के पांच जणा, हुणदाळा पांच जणा। वो घरधणी बड़ो होशियार हो। वो घरधणी ऊभा उरन कह्यो, लारला हेठा बैठ जाओ, हेठा बैठ जाओ, भीड़ मत करो, महाराज रे बायरो आऊं दो। महाराज कह्यो किता? कह्यो बाबूजी दो खेतां में मिनख नी मावे। पग दिए जगह कठे, हेठा बैठ जाओ, लार भीड़ मत करो, बैठ जाओ, बैठ जाओ। महाराज देखियो भीड़ तो खासा है। महाराज बाजा ने लेपरा ने 10 बजे ने क्या आई चाय। कह्यो कांई बाजे? बोले चाय आई। महाराज कह्यो मारे ही। कह्यो संतां, चाय तो मिनख पिए, थारे दूध आवे। संत कह्यो दूध आवतो वेला। जिते बजगी 12, 12 बजे और चाय आई, कप बोलिया, कह्यो कांई आयो? बोले चाय आई। संत कह्यो मारे। कह्यो संतां थे भजन गाओ, मिनख चा पिए, थारे दूध आवे। जिते बजगी 3, 3 बजे और को बोलिया, अबे कांई आयो? बोले संतां चाय आई। बोले मारे। बोले संतां थे भजन गाओ, थारे दूध आवे। 5 बजाई दी, आरती वीन के चाय आई। संत कह्यो मारे। बोले बाबूजी थे आरती गाओ, थारे दूध आवे। संत कह्यो दूध आवे कठूं, मैं कोई गोनो हां के बकरियां, दूध कठूं आवे? पूरी रात उड उडन चा रा कोप आवे, दूध आवे कठूं है? हाँ। अबे साहब उर भाई रो रामदेव जी ने के कुआ ने करायो ब्याव, और ब्याव करायो साहब, पढ़ी लिखी बाई I गई। बाई I पढ़ी लिखी, देखो बिको पढ़िया करणा, और तेरी परीक्षा वे घर में मुसीबत पड़े जब, बाकी बायां बैठी भजन गावे, पति में मुसीबत पड़े और खांधे रे जोड़े खांधो देर खड़ी हुई जावे, पति देव आपने घबराने की जरूरत नहीं है, हुख में ही मैं थारे हाथे, दुख में ही थारे हाथे। अब आपां मुसीबत पड़े जेड़े बाई ताव छाड़ बैठ जा, नहीं सा, मने दूजनियो ताव चढ़े। मारा मोर बंगाई तू आज थ्रेसर पे एकला रे। हाँ। अबे भाई रे बींदणी आयगी पढ़ी लिखी, एमकॉम, बीकॉम, बा तो एलएलबी करियोड़ी। 10 बजे उठे, 11 बजे खाणो खावे, 3 बजे पाछी हो जावे, 6 बजे उठ जीम और पाछी हो जावे। 2-3 महीना ताईं बा तो रोटी खाणो और सोणो, रोटी खाणो और सोणो। और डोकरी घर को काम करे, वो बेटो कह्यो, माँ, इयान तू घर को काम करी जण पछे मारो 10 लाख रो ब्याज क्यों भरायो? मारे तो बैंड बाजा वाळो हाल रुपया मांगे है। यार, तो एक टुकड़ो ही पोयो कोनी 3 महीना में। डोकरी कियो, बेटा, आ तो बींदणी पढ़ी लिखी है, कॉलेज कोचिंग गियोड़ी है, बेटा, धीरे धीरे काम सीख जाए। वो बेटो के अब कांई सीख जाए, महीना 4 दिया है। इने आटो मोंदणो आवे नी, लसण छोलणो आवे नी, बर्तन साफ करणा आवे नी। आ या सीखबाळी कोनी, तो इने मने सिखाणी पड़ी। इने मैं सिखाऊं। डोकरी कियो, तू सिखाई रो मतलब तू पक्को। मारा कोटा करी, बोले नहीं, लिछमी माथे हाथ नहीं उठाऊं, ठोको पिंजो नहीं करूं, तो इन शब्दों सिखाऊं। आपां दोनों माँ बेटो स्कीम करां। बोले, कांई करां? बोले, आपां सुबह बेगा उठो, तू बेगी उठ, हाथ में ले बुआरी, चौक मूं झाड़ू काढ़, मैं आऊंला थारे कनूं झाड़ू कसूंला। मैं थारे कनूं झाड़ू खोसूंला माँ, झाड़ू मने दे। मैं झाड़ू काढूं जरे थूं आजे, बेटा झाड़ू मने दे। मैं कहूंला माँ मने दे, थूं कही बेटा मने दे। आधो घंटो तो आपां झाड़ू ने आपस में तोड़ तणकला बिखेर दे, के थारी बींदणी ने रिया मळती ने बारे आणो पड़ी। यार अपने आप कह दे, दोनूं मत रो झाड़ू मने दो और थारी बींदणी झाड़ू काढणो तो हीख जाए। कि ओ स्कीम बेटा ठीक है। अब सुबह बेटो 4 बजे उठ्यो, ले वूंकरो, खड़ खड़ चौक में झाड़ू काढणो हरू। डोकरी के बेटा, ज्यूं बा डोकरी झाड़ू लेर शुरू वी न के बेटो कियो माँ, बेटा माँ यां कर आधो घंटो तो बे झाड़ू खातर लड़्या। यार के बींदणी आई बारे साड़ी रा पल्लू माथो बांध्योड़ी, बीजळी आवे ज्यूं राती लाल आंख्यां वियोड़ी। बींदणी बारे आने केवे, लड़ो क्यों? झाड़ू मने दे, मने दे, मने दे। 15-15 दिन री बारी घाल दो कनी। 15 दिन माँ र 15 दिन बेटो, म्हारी नींद क्यों खराब करो हो? बा डोकरी के बेटा रे लकड़ ले लिया, आपणो राशन कार्ड एड़ो लिखेड़ो। बिको पड़िया घर नार, सूरा ने परगणो रण बाजे तलवार। सूरवीर वे घरे उतो तो लातां पटके बीने सूरो नी केवे। घरे उतो तो कहे ना, मने छोड़ दो, रीस कर दिया, मैं 40-50 मार दूं, भांग दूं, तोड़ दूं, मसल दूं, वो खाली रोटियां खा सके बाकी। हाँ, चार पांच तीन तानसेन खा सके, दो तीन मिर्जा रो पापो काट सके, दो तीन कलकत्ती रजनीगंधा गणेश रो पापो काट सके, दो तीन बंडलिया पी सके फोकट आळा। हाँ, बाकी सूरो वे जका री आंख्यां, सूरा री आंख्यां केड़ी वे? लाल वे। अबे बेटी 8:30 बजे में लाल वे। कई गंगानगर सड़े ठे, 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 ठे। कई बेटी सी काम करे। क्यों सरपंच आळो बेटो लुकेड़ो चारा रे में घालियोड़ा पावलिया। अबे बेटो काढ काढ सूपे होळोळे। पहले तो कर लियो स्टॉक। हाँ? अरे साहब, सरपंच साहब, थाने ठा कोनी, मारे कने 35 वोट है। आ ठा कोनी, लुगाई दूजा ने देई। बेटो 35 वोट रो कट्टो भर लायो, लाए चारा में घाल दिया। अब एक काढे बेटो, कुकरियो काढे जो। आंख्यां राती वेणी है, बोल, माल बेटो तावड़ा में तप्योड़ो, डबल करंट काढे। लेवी बेटो बचे, बिना पाणी है। अरे, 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 अरे। महात्मा कह्यो है, ये गंदा पाणी है। अरे गंदा पाणी ने जका पिया जका रो सर्वनाश गयो। जका रे घर में आ चीज यूज हुई ना, बांका संस्कार खत्म होगा, बांकी संस्कृति खत्म होगी, बांकी लक्ष्मी खत्म होगी। ई चीज रे वास्ते महात्मा बतायो, दारू पिए दंगा करे, पड़ियो पड़ियो चिल्लावे। दारू पिए दंगा करे, पड़ियो पड़ियो करे बांग। अरे कुत्ता मूते कान में बांके ऊंची कर कर, ऊंची कर कर टांग, पड़ियो पड़ियो चिल्लावे। अर मुंडा में वो चरको चरको मूत जावे जड़ के मने फेळ कोण पावे, फेळ कोनी, ऊपर डोक साहब ईश्वर करे। फेर थारो बाप लायो ठेका रो धणी। हाँ, दोरो घणो आवे। हाँ। दारू पिए दंगा करे, रवे अंधाधुंध, अर घर का देखे मर गयो न आप करे। पूरी हड़क माथे एकलो ही बे, भागोड़ी तहसील को टेलर बे जो, कणी हो न कणी हो। हगळा गळी रा गंडकड़ा लारला पाड़े बे, धके हो यां बे। महात्मा समझावे भाई, ये नशा नाश का द्वार है। नशो कोई चीज को है, वो नाश को द्वार है। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, सूरा ने परखणो, रण बाजे तलवार। सूरवीर अपने मारवाड़ की धरती में विया तेजाजी। सूरवीर मारवाड़ की धरती में विया पाबूजी। मारवाड़ की धरती में जाखड़ जाति में विरड़ी बीघा में सूरवीर विया बीगोजी। और मारवाड़ में सूरवीर विया भोमिया जी महाराज। और नागौर की धरती करीब करीब संतों की धरती है। और सबूं ज्यादा संत, सबूं ज्यादा सूरवीर ही नागौर की धरती में विया। रेण में दरियाव जी महाराज, बूटाटी में चतुरदास जी महाराज, आकेली में गंगादास जी, पोकरदास जी, सुखरामदास जी महाराज, जुंजाला में गोसाई जी महाराज, जोरडा में हरिरामदास जी महाराज, खरनाल में तेजाजी महाराज, अमरपुरा में लिखमाराम जी महाराज, टांकला में किशनदास जी महाराज, खेड़ापा में रामदास जी महाराज, माडपुरा में रामसुखदास जी महाराज, मांझवास में फूलाबाई जी महाराज, खरनाल में तेजाजी महाराज, हरनावा में राणाबाई जी महाराज, कालवा में कलमाबाई जी महाराज, और मेड़ता में मीराबाई जी महाराज, खाखड़ की बड़गांव में देनदास जी महाराज, कलरू मोकाला में परसाराम जी महाराज, लांबा जाटान में सेवादास जी महाराज, बायड़ में जालमदास जी महाराज, टालरपुर में सुखसाण जी महाराज, और गोठण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, नोखा में गुलाबदास जी महाराज, हरसोला में लूंबाराम जी महाराज। आ आपणी नागौर की धरती है। सबूं ज्यादा संत राजस्थान में नहीं, हिंदुस्तान रा सबूं ज्यादा संत सती जती सूर विया तो नागौर में विया। हिंदुस्तान में इतिहास उठाइन देख लो, नागौर रो पहलो नाम आए संतां में। इतिहास उठाइन देखो, पहलो नाम आए सूरवीरां में। आ धरती सूरवीरां री। तेजाजी नागौर में विया, खरनाल में। ज्यारो जन्म वियो विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, माता रामकंवरी, बहन राजल बूंगरी, चार भाई गुणजी, नगजी, महेशजी, रूपजी और भोजाई को नाम रत्नावती। तेजाजी रो ससुराल तो अजमेर जिलो, रूपनगढ़ आगे पनेर गांव। पनेर में रायमल जी झांझर जाति रा जाट ज्याने मुता किया करता, बांरी बेटी पेमल सूं तेजाजी महाराज को ब्याव करोड़ो। तेजाजी महाराज री सासू को नाम तो बोदलदे, ज्यांरी जात थी काला। दोदन जी सोढी की बेटी थी, काला जाति री जात। तेजाजी महाराज री बहन थी राजल, ज्यांरो ससुराल थो अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाजी सियाग रा बेटा जोराजी सियाग रे घरे राजल बाई को ब्याव करेड़ो। तेजाजी महाराज ज्यारे भातो लेर गई उण भाभी को नाम तो रत्नाई देवी, जिने रत्नावती किया करता। एक बहन थी बूंगरी जी, कंवारी। तेजाजी महाराज 30 साल ई धरती माथे रिया, विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार गुरुवार, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरा गांव, आसूजी देवासी री मौजूदगी में दोपहर री 2 बजिया कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलार तेजाजी महाराज आपरा वचन माथे प्राण दे दिया। 30 साल तेजाजी धरती माथे रिया और आपरो जगत में नाव अमर कर लियो। 30 साल का तेजाजी, अब देख लो, 30 साल का केड़ा, किता मोटा सूरवीर हा। 350 मैणा ने खत्म करिया मंडावरिया की घाटी में, बे हा तेजाजी। बांरो आज चौराहे माथे 950 साल, 917 साल होगा उण बात ने। 917 साल बाद में भी आज बांरी चौराहे माथे कांई लागे? कांई लागे? मूर्ति लागे, क्योंकि वे गौ रक्षक हा, 350 मैणा ने खत्म करिया, बांकी मूर्ति लागे। अब तेजाजी तो अपणे गांव में मिल जाए एक दो, बांकी मूर्तियां कोनी लागे, बांरी फोटो माथे मकड़ी रा जाला लागे। क्यों? सज्जनों, बे तेजाजी, अर ए तेजाराम जी, बे हा तेजाजी, ए है तेजाराम जी। नांव में भी फर्क, तो कर्म में भी। एक मां रा चार बेटा वे, बांरा भी कर्म अलग अलग वे, तो नांव में भी फर्क है। एक तो बा ही मीराबाई, जकी पीगी जहर का प्याला, और आज आली है मीराबाई। बा ही मीरा, मीरे कने बिंदी लागती, आज आली है मीरा। बा मीरा न आ मीरा। इने जहर की शीशी हुंगाई दी वे तो आधी गळा में आ जाए, के फूंफो जो एड़ा जी तो बड़ जाए बकरी में। बा मीरा जहर का प्याला पीगी, नाव अमर कर दियो। बा कर्मा बाई, आपणे नागौर की धन्य धरती, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात, जीवण जी डूडी की बेटी कर्मा बाई जाटणी। विक्रमी संवत 1615 में जन्म लियो और 1615 में जन्म ले 23 साल की उम्र थी कर्मा बाई री, मात्र 23 साल। और 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने। आ कर्मा बाई, आपणे नागौर की धरती री बहुत रोचक महिमा है। उड़ीसा जगन्नाथपुरी में अठे कठी उड़ीसा गियोड़ा कोई भगत बैठा वेला, जगन्नाथपुरी रा कोई दर्शन करियोड़ा वेला। उड़ीसा में जगन्नाथपुरी को मंदिर है, सुबह री 4 बजे मिंदर का पट खुल्या करे, सबूं पहली पट खुलता ही भगवान के भोग किरो लागे? कर्मा बाई का खीचड़ा को। लाखां री मिठाइयां पड़ी रेवेला, लेकिन सबूं पहली भोग लागी तो नागौर की बेटी कर्मा बाई जाटणी के खीचड़ा को भोग लागे। आ नागौर की बाटी है साहब। एड़ा सती जती सूरवीर। 40 दिनां में 12.25 मण खीच जिमा दियो। आज आली बायां ने 40 साल वेगा फूल चाढ़ती ने मिंदर में। हिया मरती जावे, हिया मरती आवे, टंकोरा बजावे ने, कई धूपड़ा करे है, कई नारियल चाढ़े है। एक पतासो कोनी खायो ठाकुर जी, पतासो। हैं? मिंदर में जावे, 1 किलो गहूं लेन जाए। अरे बाबूजी, रोड़ो कोनी दौड़े, घर में होरा ही कोनी। 1 किलो गहूं ले जाए, चांतरा माथे एक जड़ तू हात दाणा पाछा दो। यूं कर, ए ले जाए, पिंडा माथे मेल दे तू। थारे घर में होरा ही हुजी। ओ हो हो। 1 किलो उठे नेक नहीं, हात दाणा पाछा लाइन पिंडा माथे मेल दे, होरा ही हुजी। बोरी तो खूणा में पड़ी, होरा ही वी तो कोनी। एक महीनो वियो, बोरी तो पूरी पड़ी है। बी बोरी में किलो लेगा, बी हूं हात पाछा ले, कमीशन होरा ही हुजी, जण मूलधन तो खूणा में ऊभो। देखो दुनिया गैली है। हाँ, कितनी पागल दुनिया। महात्मा कबीर साहब ने कहा, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले। ये कोई डोकरा जकां री भैंस गमगी जो मारोड़ एरिया में हमाळण आई गया। नागौर दिगला डोकरा हमाळण आया भोपालगढ़ साइड में। हमचार विया थारी भैंस अड़ने। यां जोधपुर एरिया में देखी। बाबो गयो पण जार, कोई ने पूछ्यो, मेड़ता पीपाड़ ऊं धके निकल्यो, बोले, भैंस देखी कांई? कोई भला हमजणा कियो, बाबा, भैंस के कोई 33 नंबर थोड़ी है जो कोई नाकाबंदी में पकड़ी जाए। भैंस तो कोई टंटे रोड़ा में बांध दी भाई, ट्यूबवेल माथे ओला में घाल दी भाई। कत्ता दिन विया हमाळता ने? बाबो के 25 दिन वेगा, पूरी जोड़ी फाड़ दी लिखतरां की, पण रोड़ियो को लादो। बाबा, यां भैंस मिलवाली तो एफआईआर दर्ज करावां। बाबा, एफआईआर दर्ज कराओ, लारे पछे कोई आरजे 21, भांजोड़ा थोड़ा। एफआईआर दे जूं भैंस नी मिले। जते कोई होशियार आदमी है। हाँ, कुण है? और कहो भाई, कांई लाया? लक्ष्मी नारायण जी लोहार भीलवाड़ा, आरजे 06, 1111 रुपया। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद श्रीमान लक्ष्मी नारायण जी लोहार आपको। लक्ष्मी नारायण जी, आपको बहुत बहुत धन्यवाद। समस्त रतऊ की धरती आपका साधुवाद देती है। आपने कोरोना काल में लगभग 1 लाख की राशि कलेक्टर को दी थी और आज भी 1111 रुपया भेजा। बहुत बहुत धन्यवाद आपने, बहुत बहुत साधुवाद। हाँ, धन्यवाद। अब कोई हणो हमजणो कियो, बाबा, इयां भैंस मिलवाळी कोनी तो? अरे बाबा, पीपाड़ ऊं धके एक धाम उगड़ी। अरे बाबा, कांई गम्योड़ी चीजां बतावे, दो तीन तो टेवटा, दो तीन टूसियां गमी, एक ट्रैक्टर गम्यो जको बताई दियो। बाबा बठे जाओ। बाबो जार कियो, बाबूजी, थारा मोटा हाथ, धके लोग तावड़ा में बैठा साहब। धके लोग दुनिया नी मावे। बाबो कह्यो, बाबूजी, मारे एक झोटी गम्योड़ी है। बाबूजी गऊं ले पर हाथ में बाबे ने कियो, बाबा, थारी भैंस अठूं 70 किलोमीटर एक ट्यूबवेल माथे बांधेड़ी ओला में ऊभी रिचको खावे रे भाई। बाबो कह्यो, रे भैंस दीखे बाबूजी ने, पक्की भैंस दीखी, रिचको खावे रो मतलब पक्की भैंस दीखी। अरे बाबूजी, भैंस बचे किसी ट्यूबवेल पर है? अरे भाई, ए आखा लोगां का है, घर का आखा ला, पूरो एड्रेस दे देऊं, जीपीएस। बाबो गयो घरां, जार घरे 10 किला घालिया कट्टा में गऊं, एक घालियो लूमड़ो नारेळ 500 रुपया, कटियो ऊंचियो माथे। बाबो बस स्टैंड उतर परो पैदल पैदल जावे धाम माथे। बाबो मार्ग में विचार करियो, बाबो ही आरजे 21 होशियार घणो। बाबो कियो, बाबूजी खाली भैंसे ही बतावे है, खाली दुकान ही चलावे है। पहले एनो पतो लगाओ। बाबो खेजड़ी के नीचे बैठो बैठो बीड़ी पीवे, खेजड़ी के गोडा में देखे तो पीळो पट कांकड़ाळो बिच्छू। बाबो बिच्छू घाल दियो कट्टा में, गवां रे भेळो बिच्छू, गवां रे भेळो बिच्छू घालियो, लिजार वो कट्टो, जी तू बैठ जा, नीचे बैठ जा। वो कट्टो लिजार बठे चांतरा माथे खाली करियो, ज्यूं चूंतरा माथे कट्टो खाली करियो तो हेठे रह गयो बिच्छू, माथे रह गया गऊं। साहब, जेठ को मीनो पड़्यो तावड़ो, 1 घंटो तांई बे गऊंड़ा तपगा, गऊंड़ा तप्या ने वो बिच्छू मांयने अमूज गो। अरे भोपोजी ने छियां आवड़ी ने भोपोजी ऊपरूं पत्ती देवे, हगळा ने देवे। जते बाबा को नंबर आयो, 1 मिनट साहब, बाबा को नंबर आयो। अरे कुण है भाई काळो धन गमेड़ो, कुण है काळो धन आळो? बाबो कियो, काळो धन तो अपारो गमेड़ो भैंस। बाबो आयो धके, हाँ बाबूजी, भैंस मारी गमेड़ी किसी ट्यूबवेल पर है? के भोपोजी घालियो गवां में। गवां में हाथ गियो खूनियाणो, धके बैठो बिच्छू छीजेड़ो, अर भोपोजी रे आंगळे रे दियो बटीरा रा डाकी, बिच्छू ले आयो हाथे, तने शर्म नी आवे रे, गवां में बिच्छू ले आयो? बाबो के शर्म थाने कोनी आवे? 70 किलोमीटर आंतरे ऊभी भैंस रिचको खावती दिखे, गवां बिच्छू कोनी दिखे? ई अपंड करो, दुकान चलाओ, फोकट री लोगां ने लूटो, ठगारा।